बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। आज हम मौलाना इल्ताफ़ हुसैन हाली की मुसद्दस को पढ़ेंगे और उसके अल्फाज, मानी और तशरीह को देखेंगे। तो उसके पहले मैं शेर आपको सुनाता हूँ, फिर इसकी बाद में मुश्किल अल्फाज की के मानी और फिर तशरीह। सबसे पहले है, अरब जिसका चर्चा है ये कुछ वो क्या था, जहां से अलग एक जजीरा नुमा था, जमाने से पैवन जिसका जुदा था, न किश्वर सता था न किश्वर कुशा था, तमद्दुन का उस पर पड़ा था न साया, तरक्की का था वहां कदम तक न आया, चलन उनके जितने थे सब वाशियाना, हर एक लूट और मार में था यगाना, फसादों में कटता था उनका जमाना, न था कोई कानून का ताजियाना, तो थे कत्लो गारत में चालाक ऐसे, दरिंदे हो जंगल में बेबाक जैसे, न टलते थे हरगिज वो अड़ बैठते थे, सुलझते न थे जब झगड़ बैठते थे, जो दो शख्स आपस में लड़ बैठते थे तो सदहा कबीले बिगड़ बैठते थे, बुलंद एक होता था गर वा शरारा, तो उससे भड़क उठता था मुल्क सारा, कहीं था मवेशी चराने पे झगड़ा, कहीं पहले घोड़ा बढ़ाने पे झगड़ा, लबे जू कहीं आने जाने पे झगड़ा, कहीं पानी पीने पिलाने पे झगड़ा, यूं ही रोज होती थी तकरार उनमें, यूं ही चलती रहती थी तलवार उनमें। अब हम इसके मुश्किल लफ्जों को देख देते हैं। अरब से मुराद अरब का इलाका जो आजकल सऊदी अरब है और उसके साथ जो मुल्का इलाके हैं, चर्चा था, मशहूरी थी। ये कुछ वो क्या था, यानी आज से पहले नबी मेहरबान सल्लल्लाहु अलैहि वसल्लम से पहले वो कैसे लोग थे, उनका रहन चाल चलन, नशिस्त व बर्खास्त कैसी थी, जहां से अलग यानी दुनिया से अलग था, एक जजीरा नुमा कहते हैं जिसके तीन तरफ पानी और एक तरफ खुश्की हो, जमाने से पैवन, जमाने से आदतें, किश्वर सतास कहते हैं जमीन को, किश्वर सतास सल्तनत या मुल्क, और किश्वर कुशा कहते हैं हाकम, हुक्मरान या बादशाह को। तमद्दुन शहरी जिंदगी को कहते हैं अच्छी जिंदगी जिसमें रस्म रिवाज हो, अच्छे रस्म रिवाज हो, तमद्दुन। साया यानी वहां उसकी कोई अच्छी जिंदगी का कोई आसार नहीं थे, अच्छी जिंदगी वहां दिखाई नहीं दे रही थी। और तरक्की यानी कि उनकी सड़कें या उस वक्त का जो दौर था उसमें जो बागात थे या फसलें थी या मजीद जो इंसानी, ज़हनी, जज्बाती, रूहानी, जिस्मानी जो तरक्की है वो वहां पर नहीं थी, यानी वहां उसका कदम तक भी नहीं आया था, वो वहां तक नहीं पहुंची थी। चलन उनका रहने सहने का तरीका वाशियाना इंतहाई बुरा, गुस्से से भरा हुआ, बर्बरियत और जुल्म से भरा हुआ, लूट मार दूसरों का माल ले लेना, और यगाना बिल्कुल जुदा, फसादों में, झगड़ों में, लड़ाइयों में, कटता था गुजरता था, जमाना वक्त, कानून कहते हैं किसी मुल्क को चलाने के लिए जो असूल और जवाबित होते हैं कि उस मुल्क के चलाने के कौन कौन से असूल होंगे, कौन कौन से ज़ाब्ते, कौन कौन से कायदे होंगे। और ताजियाना किसको कहते हैं, ताजियाना का वैसे मानी होते हैं कोड़ा, जिससे हम जानवरों को हाँकते हैं, या कोड़ा जिससे कैदियों को मारा जाता है, कोड़े नहीं होते उसको ताजियाना कहते हैं। और कत्ल गारत गरी दूसरों को कत्ल करना, उनकी जान ले लेना। दरिंदे थे चीरने फाड़ने वाले जानवर, और जंगल जहां पे किसी भी किस्म का कोई कानून न हो, और बेबाक कहते हैं न डर को जिसको किसी की कोई परवाह न हो, आजाद को, बेबाक आजाद, न डर यानी परवाह ना करने वाला, ना टलते थे यानी पीछे नहीं हटते थे, हरगिज किसी सूरत भी, अड़ बैठते थे, रुक बैठते थे, किसी बात के ऊपर जिद कर बैठते थे, सुलझते न थे, ठीक ना होते थे, सुलझना अच्छा होना नहीं होते थे, झगड़ बैठते थे, लड़ाई झगड़ा करने लग जाते थे, जो दो शख्स आपस में लड़ बैठते थे, जब दो इश्खास का आपस में झगड़ा होता तो फिर क्या होता, तो सदहा कई साल, कई सदियां, कबीले, खानदान बिगड़ बैठते थे, वो आपस में झगड़ना शुरू कर देते थे, जो खानदान होते थे
وہ کہتے تھے ہمارے خاندان کے 2 لوگ لڑے ہیں، اب پورا قبیلہ، پورا کنبہ، پورا علاقہ جو ہے وہ آپس میں جگنے شروع ہو جاتا تھا۔ بلند ایک ہوتا تھا گر و شرارہ کہتے ہیں آگ کے انگارے کو، تو اس سے بھڑک اٹھتا تھا ملک سارا، اور اس چھوٹی سی لڑائی سے، چھوٹے سے فساد کی وجہ سے سارے لوگ ہی آپس میں، سارے قبیلے، جو ان کا قبیلہ کا سسٹم تھا، قبیلوں میں وہ زندگیاں گزارتے تھے، تو وہ سارے پورے قبیلے آپس میں جھگڑنے لگ جاتے تھے۔ اور یہ کیوں جھگڑا ہوتا تھا؟ کہیں تھا مویشی چرانے پہ جھگڑا کہ تم نے یہاں پہ مویشی کیوں چرائے ہیں جی، اور کہیں پہلے گھوڑا بڑھانے پہ جھگڑا، اور کوئی کہتا تھا میرا گھوڑا آگے ہوگا، تم نے میرے گھوڑے سے آگے اپنے گھوڑے کو کیوں کیا، اور اس بات پہ وہ جھگڑنے لگ جاتے تھے۔ لبے جو کہتے ہیں ندی کے کنارے کو، لبے جو کس کو کہتے ہیں؟ ندی کا کنارہ۔ لبے جو کہیں آنے جانے پہ جھگڑا، وہ گزر رہے ہیں کسی کنارے سے، کسی ندی کے کنارے سے، کسی جگہ سے، اور اس بات پہ جھگڑنے لگ جاتے تھے، چھوٹی سی کوئی بات ہوئی اور جھگڑا شروع ہو گیا۔ کہیں پانی پینے پلانے پہ جھگڑا، کہیں ایک کہتا تھا میں پہلے پانی پیوں گا، دوسرا کہتا تھا نہیں پہلے میں پیوں گا یا میرے جانور پیئیں گے، اور اس بات پہ ان کا جھگڑا شروع ہو جاتا تھا۔ یوں ہی روز ہوتی تھی تکرار ان میں، بحث و مباحثہ، تکرار کہتے ہیں بحث و مباحثہ، چھوٹی باتوں پر ایک دوسرے سے مباحثہ کرنا، بحث کرنی۔ یوں ہی چلتی رہتی تھی تلوار ان میں، اور اس بات پہ وہ آپس میں تلواریں نکال لیتے تھے اور مارنا اور لڑائی جھگڑا شروع کر دیتے تھے۔ تو یہ مولانا الطاف حسین حالی کی مسدس ہے، یہ بہت لمبی ہے، اس کا کچھ حصہ آپ کو دیا گیا، یہ میں نے پڑھا ہے، امید ہے کہ اس کے الفاظ معنی کی آپ کو سمجھ آ گئی ہوگی۔ اللہ پاک آپ کا، میرا، ہم سب کا حامی و ناصر ہو، اپنی دعاؤں میں یاد رکھیے گا۔ والسلام۔